नीलेश भाई, चल ना परोसी पारा रंग गुलाल लगा के आतेन यार। हाँ ना यार, चल ना ओ डहन ले आतेन घूम के। नहीं जा सकत भाई, मोर तबीयत ठीक नहीं लगत यार। चल। जावंव दुकान ले दवाई। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं हमर जनपद के यहाँ, जो आठ गांव के हमर मुखिया बनाए हन और सर के बहुत ही ऐतिहासिक जीत होइस हवय, ओखर सेती और ज्यादा। तो हेलो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आज के हमर होली वाला ब्लॉग वीडियो में। और होली के अभी स्टार्ट होए नहीं है, फिलहाल हमर माँ ह यहाँ गोबर के रंग घोरे के चालू कर डरे हे। काकर में लगाबे गोबर रंग हो? लिपत हवय संगवारी हो। हाँ, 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 फागुन तिहार। और संगवारी हो, देख ना, हमर घर के अभी नागपुर वाला दीदी आहे ना, तेन इही ल खाथे सहतूत। काय, अगले बार आपे मन काय कमेंट करे रहेव, काय सहतूत हरे भैया, ऐसे करके। तेन बहुत ज्यादा फरे, इतना ज्यादा फरे कि खवैया नहीं है। नीचे में गिरे हे पूरा। नहीं बाबू। तो ठीक है संगवारी हो, बने रहू आज के हमर ब्लॉग वीडियो में। और फिर से एक बार होली के बाद आप मन देखहू तो हैप्पी होली आप सबो संगवारी ला। त ये दे का किही हे? हैप्पी होली संगवारी हो सब झन ला। हाँ, काली जर के वीडियो में कितने तात देखती है, आज कहा था, त काली देखी। त का हो? त होली तिहार आज हरे। हाँ। ठीक। तो चलो बने रहिहू। करन नहीं देथस कोनो लो, कहाँ होली खेल के आ गया दादा। हैप्पी होली संगवारी हो। कहाँ चुना कामा घोलान गेस बेटा? हैं? दादा, कामा घोल डरे सोजा? हैं? देख जा, हाथ दे। हाँ दादा, बदमाश रे। लानहूँ ना मैं, हाँ। ओजस ला भेज दे, मिनेश ला। तो फिर संगवारी हो, हमर दोनों कोई के मैं बनात हूँ, देख। का साग बनात हूँ? चिकन। कुकरी साग बनात हूँ मैं संगवारी हो, होली के दिन। और यहाँ देखो आज, और ये तरफ कुछ बनाए के रखे। नहीं बेटी। जा। नहीं है। दादी बुला, जा बेटा, जा। हाँ, जा ना यार। जा, जा, दादी बुला। तो चलो संगवारी, वहाँ ये है ओखली है छोटे वाला, यहाँ गिलास ला ओखली बना दे है। और मही। तो अभी जो है संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं हमर जनपद के यहाँ, जो आठ गांव के हमर मुखिया बनाए हन, और वो भी हमर गांव के हरे, हमर संगवारी हरे, हमर बड़े भैया हरे, हमर ओखर खुद लइका हरे। हाँ। वहाँ तो आज होली के पावन अवसर पर हमन अपन माननीय महोदय जी ला गुलाल लगाए बर आए हन। हाँ। अब फुल पार्टी चलत हे। फुल सर के बहुत ही ऐतिहासिक जीत होइस हवय, ओखर सेती और ज्यादा। पहली बात है कि हमर गांव के हरे, हमरे भाई हरे, हमन खुद एखर भाई हरन, अब दोस्ती यारी सब कोई हरन, ओखर वजह से बस जैसे मया दुलार हमू वाला बनात हो, जैसे भाई तको बनात रहू, अगले 5 वर्ष तक के सब कोई साथ सपोर्ट करते हवय। और धन्यवाद, जय जोहार। नीलेश भाई, चल ना परोसी पारा रंग गुलाल लगा के आतेन यार। हाँ ना यार, चल ना ओ डहन ले आतेन घूम के। नहीं जा सकत भाई, मोर तबीयत ठीक नहीं लगत यार। चल। जावंव दुकान ले दवाई लाना रे, जावंव दुकान ले दवाई लाना रे। जावंव दुकान ले दवाई लाना रे, जावंव दुकान ले दवाई लाना रे। एखर तबीयत खराब, एखर तबीयत खराब, जावंव देवकर ले दवाई लाना रे। एखर तबीयत खराब, एखर तबीयत खराब, जावंव देवकर ले दवाई लाना रे। जावंव धमधा ले दवाई लाना रे, जावंव साजा ले दवाई लाना रे। जावंव धमधा ले दवाई लाना रे, जावंव साजा ले दवाई लाना रे। एखर तबीयत खराब, एखर तबीयत खराब, जावंव देवकर ले दवाई लाना रे। एखर तबीयत खराब, एखर तबीयत खराब, जावंव देवकर ले दवाई लाना रे।